भाई, मेरे सब बहन भाइयां ने मेरी हाथ जोड़ कर राम राम। और मेरी बहू बेटियों, बहुत बहुत आशीर्वाद, सदा सुखी रहो, मौज में रहो। बच्चों, बहुत बहुत प्यार। आज तुम भी सुनियो, एक पुरानी बुजुर्गां की, अपने दादी की बताई हुई बात बताऊंगी। सुनो तुम भी, इसी इसी भी बात होनी चाहिए ना एक आधी बार, और जो बन रही हो। सुनो भाई, दो चोर, और चोर भी कौन, जान पहचान के, और भाई मुंह लिया बांध, और गांव में घर में बड़ गए भाई। उनने देख्या गर्मियां के दिन, और भाई वो भाज के छात पर चढ़ गए। उड़ा वो घर आला बैठ्या, अपना बीड़ी पीन लाग रहा बैठा बैठा। एक नून बैठ गया उसके नार, एक नून बैठ गया। बोला, "ओ भाई।" बोला, "आओ भाई, बैठो, लो बीड़ी पी लो।" बोला, "मेरे यार, आड़ा हम बीड़ी पीना रहे हैं, बटेऊ रहे हैं, हम चोर हैं, हाँ, म्हारा धंधा है यो, म्हारी रोजी रोटी है या, ले बीड़ी पी लिए। हम आए हैं सुन्ना लेण थारी कत्ती सारी, जितनी टूम ठेकरी हैं।" अर एक वो पिस्टल ही ले रे, खिलौना हा, वो उसके कान का ला दे। वो उनने दिख्या कदी निरा सादा, पर उसकी सुनियो इब, यो है बुद्धि का काम है। न्यू कहा कर ना कि इसे टाइम पे घबरावे नी, दिमाग लावे, अपना सोचे। तई वो दोनों बैठे, बोले, "तावला बोले, सारी जितनी थारे घर में टूम ठेकरी हैं, सारी ल्याकर आड़े धर दे, सैड दे ही।" बोला, "भाई, बात सुनो।" बोले, "हाँ, सुना।" एक नून बैठ गया, एक नून। बोला, "मैं कती बता दूंगा अपनी सारी, पर मेरे एक बीमारी है।" "तावला बोल, के है?" बोले, "जब मैं ये बताऊंगा ना तुमने, जब कोई सा बीच में बोल पड़ा ना, फिर मेरा वा बात 100-100 कोस दूर हो जाया करे। या सोच लियो तुम, बीच में मत बोल पड़ियो, फिर ना बेरा मेरा वा कै महीने में याद आवे।" एक वो तो कति स्याणे हो गए, वो उसके ने आंगली करे और वो उसके ने, बिचाला वो उसने बैठा रहे। बोला, "तावला बोल, टूम कित सै?" बोला, "भाई, बात है न्यू, म्हारे घर के जा रहे सारे ब्याह में, मेरी ससुराड़।" वो पट दे ही नून आला बोल्या, "तू नहीं गया फिर?" नुकन ते बोला, "ले कर दिया नाश।" वो घर आला बोल्या, वही सो डाले ने उसका दो तीन थप्पड़ मारे खींच खींच, अपने ढब्बी का, चोर का। बोला, "डट्या नहीं गया, कर दिया नाश है ले इब।" फिर बोला उसने, "अच्छा तो भाई बता भाई, इब नहीं बोलेंगे, बोल बता।" बोले, "अच्छा।" वो बोला, "सुनो फिर घर आला।" बोले, "किसने दो हो वोट?" बोले, "हम वोट लेण आ रहे हैं, चोर हैं हम, चोरी करण आ रहे हैं। वो बता, टूम है, कौन सी टूम है?" वह बात गूंज गई चोरां का, क्यों तो बेरा ना कै दिन याद करेगा। बोले, "तावला बता, ना तो काढी तेरे वो खोपड़ी में का।" बोला, "बैठ जाओ, बैठ जाओ, बीड़ी पी लो इतने का दी। और मन्ने कही तेरा नाश हो जाएगा, जब बीच में बोल पड़ा तो।" बोला, "गलती होगी, गलती होगी, इब नहीं बोलेंगे आगे, तू इसने याद कर ले, सैड दे ही।" बोला, बैठ गया वे न्यू करके नाड़े। फिर बोला, "अच्छा, दो उठ रहे हैं थारे गांव में सर, थारे गांव में दो सरपंच उठ रहे हैं।" फिर बोले वह, बोले, "फिर वही बात कर रहे हैं भाई, थोड़ी हाण कर करा के, अर उननै एक नै न्यून तै अड़ा दी, उसकै एक नै न्यून तै। बोल्या, तावळा बोल, टूम कित सै? हम चोर हैं, हमनै को मतलब ना किसे सरपंच तै अर वोटां तै अर क्यां तै। बोल्या, अच्छा, ठीक सै, बैठो। सुणियो बागे। बोल्या, धोळी काळी, धोळी अर काळी। बोल्या, अच्छा। बोल्या, के धोळी काळी कर रह्या है? चोर बोले, आगी कुछ याद? बोल्या, हाँ, आई, आई। बोल्या, म्हारे घर में दो संदूक सैं, एक धोळी अर एक काळी। वो फट दे फेर बोल्या, धोळी मैं, काळी मैं। ओ कर दिया नास। ओ घर आळा बोल्या, वो दूसरे नै फेर मारे उसकै तीन चार थप्पड़। बोल्या, तेरे तै डट्या नहीं जांता, तड़कै ए काढ़ेगा। इब देखो, यो कुणबा आवेगा का उस बात पे। बोल्या, अच्छा भाई, इब नहीं बोलूंगा, इब के माफी दे दे। बोल्या, अच्छा, बैठ जाओ, करण। गेहूं काढ़ लिए सारे करे रे। बोल्या, गेहूं काढ़ लिए सारे। अरे फूफा, हम गेहूं काढ़ण आळे हैं। अच्छा, कढ़ गए, रह रहे हैं, भींच गए होंगे। जब उनमें तो कई दिन लागेंगे। भाई, सुण के उनकी नौकी तो लग रहा है। फेर बोल्या वो दूसरा, अक राजा तू इब के नै बोल पड़्या, ना तो तन्नै काट ही दूंगा, ले बस, तन्नै नाश कर दिया। बोल्या, भाई, बताई तो थी मन्नै, के बात, थारी के बात होगी? देखो, न्यू बोल्या, क्यूं लड़ो तुम, थारी के बात होगी? बोल्या, तन्नै न्यू कही थी, एक बीच में नहीं बोलणा है। बोल्या, क्यों, क्या बात में ना बोलणा? बीच में बोलणा चाहिए, कोई बात होता है? बोलणा क्यों नहीं बीच में? अरे, तन्नै न्यू कही थी, अक मेरै एक बीमारी है, जो तम बात बूझो, वा ए बूझे जाइयो, बीच में मत ना बोलियो। बोल्या, अच्छा, अच्छा, फेर? अब म्हारे तो बाजगी तान, सारे कढ़ लिए म्हारे तै, सारे दाणे कट्ठे करके अर म्हारे ब्याह में जब गए हैं, वो करड़े हो रहे कि के नहीं बोलणा है। फेर बोल्या, कर ले याद, जड़ै था उड़ै आ जा। चोर बोले, अच्छा, कौण के कह था, तू बता। वो दूसरा चोर बोल्या, तू न्यू कह था, म्हारै दो संदूक सैं, एक धोळी अर एक काळी। बता इब, बोल, फेर हमनै बोलणा नहीं है, कौण सी मैं? बोल्या, धोळी अर काळी? म्हारै तो संदूक काटकी है बस एक। इब दोनों भाई नै सोचो सो करे, बोलण क्यूकर बोलणा इब? कि काट आळी पे मुश्किल आया इब यो। थोड़ी हाण में फेर बोल्या वो परला जो दूसरे कै पट दे ही मार देता, बीच में बोल था। बोल्या, अच्छा, काटकी में है? तावळा बोल, काटकी में है? काटकी में संदूक तो म्हारै एक है, फेर काटै की में? पर सुणो भाई, काठ की संदूक है, मेरै याद आगी भाई, काठ की संदूक तै मेरी दादी नै तोड़ के अर बांध ली थी भाई। ये भाई मेरै याद है। अर वो बूझ सकते नहीं, न्यू फेर बता गए, बोल वो बीच में सकते नहीं कती भी। अच्छा, वो तो बाळ ली थी तै। फेर वो चुप हो गया घर आळा, चुप होकर फेर वो फेर बोल्या, अक इब तो चुप है, मैं बोलूँ हूँ। वो परला बोल्या, अक हाँ, टूम बता तू, इब तन्नै पकड़ के हाथ तळै घसीट के ले जांगे। टूम बता, ठेकरी किधर है सारी? डट्टो, अच्छा, म्हारे बरोली पैंडे में धरया करे। मेरी दादी पैंडे में धरया करती। आगी भाई मेरै याद, म्हारी दादी पैंडे में धरया करती। पर पैंडे में धरया करती, तो इब न्यू करो, वो पैंडा तो म्हारै पाणी का भर राख्या बैठक में, जिसमें वो टूम धरया करती। अरे भूपा, बता दे, तड़का ही लिकड़न नै हो रहा है। बोल्या, न्यू करियो, बैठ जाओ, शांति करो। बोल्या, इब न्यू करो तम, तड़कै आइयो। तड़कै आइयो। बोले, हम चोर हैं, हम न्यू कहे तो क्यूकर आवां, तू काल आइए, थारे काल घर के आ जाएंगे इतने। मैं काल तो कोन्या आंते हैं, काल आइयो तम। इतने में वा कितै गठड़ी बांध के धर राखी है, ये मैं कित बताऊं तमने? बोला, पक्का, कति पक्का वादा कर ले, अक हम काल आ जाएंगे। ओ भाई, कत्ती पक्का। काल आइयो तम इस टाइम पर, अर मैं आड़े बैठा पाऊंगा, अर पोटली न टोह के, इब तम तड़के ताई पोटली न कित टोहोगे? घर में बुआ की भी संदूक सै, अर उनकी भी है, इब न्यू कित टोहंते हांडोगे तम, इतना दिन लिकड़या होगा, मार करेगा गाम तमने। काल। बोला, काल पक्का? कत्ती पक्का। नेम करवा लो। तो जो पिट्या था ना दो, वो चोर मारा था उसका, तू बीच में क्यों बोल रहा है? वो सहदेव बोला, मैं बोल पड़ूं भाई? वो बोले, हाँ ले बता लिया, इब तो तू बोल ले। बोला, भाई हम आप टोह लेंगे। बोला, भाई चाहे चोर हो, चाहे जार हो, चाहे किसा ए भी हो, मर्द माणस की जबान होणी चाहिए। इब जब मन्नै जबान कर दी, भाई काल आइयो, तो तमने भी काल आणा पड़ेगा। अच्छा, इब तम भीतर बड़ोगे अर मैं रुक्के मारूंगा, या कामल बात होवेगी? धोखा होगा ना थारी गेल्या। अर धोखा माणस ने दिया नहीं करते, ये बहुत भूंडा पाप हो भाई। बेशक तम चोर हो, तम भी ताणे घर के मर्द माणस हो। मेरी जबान हो ली, काल आ जाइयो भाई। वो तो अगले दिन फेर आ लिए, वो ही बात भाई, उड़े बैठा पाया, अपने बैठा बैठा बीड़ी पीण लाग रहा। बोला, उठ जा भाई, चल, सड़ दे ही बता, टूम ठेकरी बता, हमने टाइम ना है। बोला, रे, घर आए माणसां ना होका पाणी तो होया ही करे, पी लो, कोई बात ना। या मर्द की जबान है, हटे कोई ना, बुलाए हो ना, तो न्यू कोई ना बात। बोला, ले तावला दे। बोला, इब बोल सड़ दे ही, चल। बोला, भाई, सारी टूमां ना पापड़ियां ना सारी भर के ब्याह में जा री। भाई, बहू भी, भाई, मेरी माँ भी, अपनी कंठी गलसरी सारी ब्याह में भर के जा रही है। ये भाई, ओ घर पड़्या। मन्ने तो बुलाए थे तो भाई, मैं तो थारा अपमान नहीं करूँ। भाई बोला, जी तो ऐसा करे तेरे जान तो मार जा, मर जाओ भाई। जबान तो नहीं कदे टाटूंगा भाई, बेशक तुम चोर हो। तो भाई, एक आधी बार इसी इसी बात भी म्हारी बड्डी बुजुर्ग बताया करते। दो दिन ताई चोरां की इसी तिसी कर दी, सारी रात खोई, दो रात, और भाई आखिर में जो तैयार कर रहा था, या बुद्धि लाई उसने दिमाग है, अक भाई जाओ कर लो चोरी, तुम काल आइयो भाई, टोह कै धरूंगा। अगले दिन बुला लिए, आगे भाई, सारी बहू ब्याह में पहर के जा रही, घरां ना आए एक भी। वा चादर ही रीति धरी है भाई। राम राम बे सारी बाणां नै, अब मिलते हैं बे फिर। तो इसमें बेशक हंसी मजाक भी है, पर शिक्षा या है, किसे भी झंझट में फंस जाओ, किसे मुसीबत में आ जाओ, चाणचुक क्यां की बात हो जा, ज्यूकर वे चोर आ गए, तो हड़बड़ी नहीं करे, डरती चाल। पहले दिमाग लाओ अपना, पहले के माणस करया करते यो काम। तो यही बात है इसमें, यही शिक्षा है, सूझबूझ, अपना थोड़ा सा दिमाग लावे, बाकी मालिक मराजी हो ऊपर। ठीक है बहू बेटियों, मिलते हैं, बहुत बहुत आशीर्वाद है, सुखी रहो।